नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पर। उत्तर भारत में पड़ रहल भीषण गर्मी के बीच एगो राहत भरी जानकारी सामने आइल बाटे। मौसम विभाग द्वारा बतावल गईल कि उत्तर पश्चिम भारत के राज्यन में 19 से 20 अप्रैल के बीच बारिश, आंधी तूफान और ओलावृष्टि का नया दौर आवे वाला बा। यूपी समेत कई राज्यन में बारिश का संभावना जतावल गईल बा। एकरे अलावा पूर्वोत्तर भारत में 19 से लेके 22 अप्रैल के बीच भारी बरसात होखे वाली बाटे। वहीं पूर्वी भारत में 22 अप्रैल तक कई इलाका में हीट वेव का स्थिति भी रही। अगर पिछला 24 घंटा का बात कल जाओ तो त्रिपुरा में भारी बारिश रिकॉर्ड कल गई। वहीं मध्य महाराष्ट्र में ओला गिरल और धूल भरल आंधी चलल। एकरे अलावा गंगीय पश्चिम बंगाल, उड़ीसा हीट वेव का स्थिति रहल। मौसम विभाग के अनुसार वेस्टर्न डिस्टर्बेंस की वजह से जम्मू कश्मीर, लद्दाख में 19 से लेके 22 अप्रैल, हिमाचल प्रदेश में 19-20 अप्रैल और उत्तराखंड में 19 और 22 अप्रैल के बारिश, आंधी तूफान व बर्फबारी हुई। एकरे अलावा पंजाब, हरियाणा, चंडीगढ़, दिल्ली, पश्चिमी उत्तर प्रदेश और पूर्वी राजस्थान में 19 अप्रैल के बारिश, आंधी तूफान, बिजली कड़कले का चेतावनी जारी कल गई बाटे। यानी कि वेस्टर्न डिस्टर्बेंस का सबसे पहले असर उत्तर प्रदेश में, पश्चिमी उत्तर प्रदेश के इलाका में देखे के मिली और 19 से 20 अप्रैल के बीच बारिश का संभावना जतावल गई बाटे। हालांकि उत्तर प्रदेश का अगर बात कल जाओ तो लगातार पारा में बढ़ोतरी हो रहा बाटे। कई जिलन में पारा 40 के आसपास भी पहुंच चुकल बाटे। वहीं अगर पूर्वांचल के क्षेत्र का बात कल जाओ तो गोरखपुर, देवरिया, बलिया, कुशीनगर, मऊ के आसपास के जिला में पारा 40 के आसपास पहुंच गई बाटे। दिन के समय लगातार तेज धूप देखे के मिल रहा बा। तेज धूप से लोगन के भीषण गर्मी का एहसास हो रहा बा, पसीना छूट रहा बा। हालांकि वेस्टर्न डिस्टर्बेंस का असर पश्चिमी उत्तर प्रदेश के बाद पूर्वांचल के क्षेत्र में नजर आई और 22 अप्रैल के बारिश का संभावना जतावल गई बाटे। अब देखे के होई कि बारिश के बाद किसानन का हाल हो रहल बा। काहे कि किसान लोग बारिश के चेतावनी के बाद अलर्ट मोड में आ गए बाटे। गेहूं का फसल खेत में बा और अगर भयंकर बारिश भइल तो गेहूं के फसल के नुकसान हो सकेला।